पारी नहीं है इधर। हाय हेलो गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सभी को मेरा स्वागत মানে সকলোকে মোৰ স্বাগতম জনাইছোঁ নতুন ব্লগটোলৈ, নতুন এটা টপিক, নতুন এটা কণ্টেণ্টলৈ। বহুত দিন পিছত ব্লগটোলৈ আহিছোঁ কাৰণ মোৰ বহুত মানে কিছুমান পাৰ্চনেল প্ৰব্লেমৰ কাৰণে ভিডিঅ' দিব পৰা নাছিলোঁ। তো ৰাইজ ব্লগ ভিডিঅ'টো শেষলৈকে চাই থাকক আৰু প্ৰকৃতিৰ ৰিভিউ লগতে কি কি হৈছে এইবিলাকো চাওক। তো ব্লগ ভিডিঅ'টো আৰম্ভ কৰোঁ ৰাইজ। अबे देखो पापा की परी कैसे भाग रहा है इसको दी। ये पापा की परी है। पापा की परी का गजब करना में देखो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अबे पापा की परी नहीं है इधर, इधर तो कुछ और ही है। देखो देखो गाइस, रिएक्शन देखो लड़के लोगों का। ऐसा फिल्म ये अरे मेरा भाई भी उसे देखकर दिल की धड़कन बढ़ गई रे। अबे यार कैसे भग रहा है ये, कैसे भग रहा है ये गरी। तो गाइस वो पापा की बारी किधर गया रे, स्कूटी वाला किधर गया। रामधेनु हो यहाँ खतुरंगी रंगे बुकुते बियोपा অভিমানী রে কিনো কই গোপনে তুমিও শুনা না নীরবে বহেমিয়া মনতে স্মৃতিবোৰ সাঁচিছো আঁকোৱালি লোৱা না চৌপাশে প্ৰহেলিকা হৈ মোৰ কাষলৈ অহা এবাৰ খোজে খোজে থাকিব মন উশাহ নামিছে বুকু কঁপিছে তোমাকে দেখি দুটি নয়নৰ কি যে তুমি মোৰ মই তোমাৰ এক হৈ ৰম সদায় তুমি মোৰ মই তোমাৰ এক হৈ ৰম সদায় पूरी चली। अबे स्कूटी वाला किधर गया। मेरा बाइक का जो एक्सेलेटर है ना वो दिक्कत आती है। मतलब बहुत ही बड़ा ज्यादा दिक्कत है, ऐसे मत जाओ। अरे भाई कैसे भाग रहा है ये। ये क्या था भाई साहब, ये क्या था लड़की वाले, ये क्या है भाई। देखो भाई साहब कैसा दिक्कत कर रहा है इस बाइक में, बहुत ज्यादा दिक्कत आ गया। टाइम लगो शॉर्ट तो बनने गाइस साहब ये वाला गौर मजे ऐसे मेन रोड সেউজীয়া কথা দুদিন পিছত সোণালী অৱতাৰ পিছত আকৌ নাই। আজি সোণালী সৰি আজি সেউজীয়া হৈ আছে, দুদিন পিছত সোণালী হ'ব।
তো গাইস চাও প্রকৃতির সৌন্দর্য ইয়াৰ মায়া और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है। तो गाइस स्कूटी वाला फिर से सामने आ गया अरे अरे भाई स्कूटी की भगाइছি 70 अरे भाई 70 जाइছি ओ भाई साहब 70 भगाइছি উড়াইছিলে সেভেন্টিত ভগাই আছে বে কি কৰি আছি ছোৱালী লৈ হেলমেট নাই থাক ঐ হেলমেট ক'ত হেলমেট ক'ত তোৰ হেলমেট ক'ত হেলমেট নহয় 70 স্পীড ভগাই আছা হেলমেট নহয় 70 স্পীড ভগাই আছা গাড়ী हेलमेट पिंदा लगे हेलमेट टाकी बदी ও রিমোটে পিন্ধিল असले पल्ली तो बासबिही नाव আছে নেফেলাতে পটকে এটা তো জানো चुप बिल्कुल चुप যেনে কাট মাৰি আহিছা তই হাত দি হাতলে দি হাতলে দিবা কৈ আছো যে